धमतरी अवैया हो तो धमतरी में एक चीज जान लो कि यहाँ हादसा एकदम से आम है। जिला प्रशासन ह आपके हादसा के शिकार होए के पूरा व्यवस्था कर दे और पूरा व्यवस्था करे के साथ ही जेन गड्ढा है, जेन खोचका है, जेन डिपरा है और बारिश में जेन वो ह तालाब बन जाथे, वो तालाब ह दिखे नहीं कि वो गहरा कितना है और एकर पूरा प्रशासन, जिला प्रशासन करके रखे है और पूरा व्यवस्था करे के साथ ही आप जब भी रोड ले गुजरहू तो आप हादसा के शिकार हो जाहू। ये बात एकर सेती करत हन, काबर कि आप देखत हो जोहार सगर न्यूज, मैं उपेंद्र कुमार। हादसा के पीछे एक वजह निकल के सामने आवत है कि जिला प्रशासन के लापरवाही, साथ ही जहां के स्थानीय नेता मन के सुस्ती, साथ ही स्थानीय नेता मन के नजरअंदाजगी कि ये काम ला हम काबर करवाबो। काबर कि धमतरी के जेन रोड हावे, जेन रद्दा हावे, जेन सड़क मन हावे, ओमन पूरा गड्ढा युक्त है और गड्ढा युक्त होए के साथ अभी कुछ समय पहली रोड मन के मरम्मत कार्य हो रहिस और लाखों रुपया खर्चा करे के बाद भी वो रोड मन के हाल हा आप जाके देखो तो का हो गया, आप ला समझ आही। काबर कि आज जेन कोलियारी चौक कथन, जेन नहर नाका चौक हम कथन, वहां एक हादसा हो जाथे, वहां एक ऑटो पलट जाथे और ऑटो पलटे के साथ ओमे सवार लोगन मन घायल हो जाथे, मामूली चोट आए है, ऐसे हमला जानकारी मिले। और पूरा आप देख सकते हो वीडियो किस प्रकार से चलत है कि एक लोगन रथे, एक व्यक्ति रथे, ऑटो में सवारी लेके जात रथे, ऑटो में जात रथे, ऑटो ह पलट जाथे, पलटे के साथ ही हादसा के शिकार हो जाथे। हादसा के शिकार होए कारण पीछे ये बताया जाथे कि वहां इतना गड्ढा है और ये गड्ढा मन हा पानी भरथे तो पता नहीं चले कि ओकर गहराई कितना है। काबर रोजाना इतना बड़े बड़े गाड़ी मन चलथे, ये ला हम पिछले अपन कवरेज में बताए रहे कि किस प्रकार से सड़क हा जानलेवा होवत है, इतना गड्ढा है कि गड्ढा हा मौत ला दावत देवत है और जिला प्रशासन हा हादसा के इंतजार करत है। ये बात की पुष्टि है ऑटो के पलटे से हो जाथे। अब ये तो सिर्फ ऑटो के अभी कवरेज आप ला दिखावत हन, लेकिन इसन हादसा रोज होथे। रोज साइकिल वाला से जवैया जो स्कूली लइका मन सफर करथे, राहगीर मन सफर करथे, और जो जेन धमतरी अवैया काम में आथे लोगन मन, ओमन रोज हादसा के शिकार होथे। लेकिन प्रशासन ला एकर से का करना है? प्रशासन ला सिर्फ टैक्स लेना है और टैक्स ले के साथ ही जेन सिर्फ कागजी फाइले में ओकर मरम्मत कार्य करना है। मरम्मत करे के साथ ही लीपा पोती के जेन काम धमतरी में चलत हे, एकर से एक बात के अंदाजा होवत हे कि धमतरी में लीपा पोती के ही काम होथे, धमतरी विकास से अछूता है। धमतरी में कोनो ढंग के काम नहीं होवत हे। काबर यहाँ रोड रद्दा के बात करन, चाहे विकास के बात करन, चाहे सड़क के बात करन, सड़क तो इतना दयनीय स्थिति है कि यहाँ गड्ढा ही गड्ढा मिलही आप ला। ये मार्ग इतना व्यस्त मार्ग है, बड़े बड़े वाहन मन चलथे और लगातार धमतरी से नगरी सिहावा की ओर लोगन मन के आना जाना लगे रहथे, भारी वाहन। और सबसे बड़े बात आप ला जाने के हैरानी होही कि धमतरी में अभी भी एनजीटी के नियम के खुला उल्लंघन होके रेत के अवैध खनन चलत हे। अब ये खनन इही रोड ले होथे, इही रोड ले होए के कारण ये रोड की स्थिति इतना दयनीय है कि रोड में इतना गड्ढा है, इतना खुचका है, इतना डबरा है, और वो डबरा में रोज हादसा होता है। वो हादसा के पीछे सिर्फ एक ही कारण है, भारी वाहन और जिला प्रशासन के लापरवाही। लेकिन प्रशासन एमे कोनो पहल नहीं करे। इतना टैक्स देने वाला धमतरी के जो खदान मन है, वो खदान मन के जो जाए के रद्दा है, वो आप ला देखो तो एकदम पूरा दयनीय है। वहां के लोगन मन के जीवन स्तर बहुत ही वाला, तो कभी ऑटो वाला, तो कभी बड़े बड़े गाड़ी मन कभी कभी ठोकात बांच जाथे, काबर कि गड्ढा इतना है, ओवरफ्लो होए थे, ओवरफ्लो होए के साथ वहां पानी के निकासी के सबसे बड़े समस्या, वही समस्या के कारण वहां रोजाना हादसा होवत हे। प्रशासन ला एकर से कोनो मतलब नहीं है, अधिकारी मन ला कोनो मतलब नहीं है, ना ही नेता मन ला कोनो मतलब है, ओकर कारण रोजाना हादसा होवत हे। अब हादसा होए के साथ ही प्रशासन काकरो मौत के इंतजार करत हे। तब जाके वो गड्ढा मन ला भरही। और भरे के साथ ही ये धमतरी के जेन विकास हे वो भगवान भरोसे हे। और इसने जानकारी, बने रहो जोहार से के साथ। काबर देखथन वो गड्ढा ला कब तक प्रशासन भरथे कि ओला भी भगवान के भरोसे छोड़ के काकरो मौत के इंतजार करथे।